कैसे जी, बने नहीं हमर बहिनी हा? तेकर धैल के। अबे, ये कैसे रोटी बोरोप्लस, बोरोप्लस लागथे रे? तहीं तो कहे रहे जी, जलही त बोरोप्लस लगा लेबे कहिके। अरे धुंधो, मैं तोर हाथ पर जलही त लगा लेबे केहे हंव। पाँव परत हंव डौका जी। अरे कोन हे रे मुंदरहा मुंदरहा गोड़ हाथ ला कोचकत हे? मैं तांव जी, तोर धर्म डौकी। तेहा कइसे करथस वो मुंदरहा मुंदरहा ले? पाँव परत हंव मोर प्राणनाथ। अरे खुशी रह वो खुशी रह, एक आध कुंवारी लोग लइका आहे। कहूँ जी, काय काय आशीर्वाद देथस? ए साले सपना देखत हों धन हकीकत हे रे। आजकल के जमाना में तो इसने डौकी मिलना भारी नामुमकिन हे, हैं? भारी भाग्यवान हों तइसे लागथे रे भाई। अरे बने सन चाय बना के लाबे तो। हाँ बनात हों जी। शक्कर के बना देन गुर के जी? शक्कर के बना देन वो। अउ चाय पत्ती के संग मा तुलसी पत्ता डाल दंव का जी, सेहत के लिए अच्छा रहिथे। हाँ हाँ डाल दे। भारी गजब के डौकी मिले जी, भारी सेहत के ख्याल रखत हे। सुन ना जी, अदरक घलो डाल दंव का जी? ये साले दिमाग खराब कर दिस गा। बता ना जी, डालों कि नहीं डालों? हाँ हाँ डाल दे, अदरक लहसुन अउ मिर्चा डाल के साले ओला भाजी कस बघार दे। साले चाय बना दे, तू तमाशा बनाथस बे। साले मुंदरहा मुंदरहा पूरा मूड खराब करके रख दिस भाई। ये लो जी, आपके मन पसंदीदा चाय। यहाँ का चाय बनाई रे तोर? आधा घंटा में चाय बनात हस। अमेरिका ले बना के लाने हस का चाय ला? नहीं जी, तोर बर पहली बार चाय बनात हों ना, त एकदम स्वादिष्ट अपन मया रस डार के बनाओं जी, तेकर सेती देरी होगे। ले दे, कतक स्वादिष्ट हे, महूँ पी के देखों। कैसे वहाँ रंग बिरंग के स्वाद आथे रे, लहसुन धनिया मिर्चा बरोबर। ई तो केहेस जी, अदरक लहसुन मिर्चा डार के भाजी कस बघार देसी के, तो उसने बघार के लाए हों। हत रे साले जकाड़ो, मैं केहेंव तिनेच कर देबे रे, भाजी कस बघार लिया तो भाजी कस बघार देबे। मैं का जानों जी, बघारे वाला चाय पियाथे कि बघार के लाओं। वाह, त कुआं में कूद के मर जा कहूँ त मर जाबे का, हैं? ले चल बे, ठीक हे, मैं नहा के आत हों, जा मोर बर जल्दी रोटी बना के रख। ले हाव जी। यहाँ का गा साले हा, जिसने कबे तिसने करथे। साले खुदी मुसवा दवई दे कइसे इसे कबे, त साले मुसवा दवई दे के मार डरही तिसे लागथे। साले इसनो आज्ञाकारी डौकी घलो सेहत के लिए हानिकारक हे साले हा। चल साले ना नहा नुहा के आन दे त साले माइंड फ्रेश होही बढ़िया। आँखी के काजर मा वो, चूड़ी फीता झांझर मा ना, मोर बहरा बेचा गे रे, तोर स्नो पाउडर मा ना, मोर डोलिया बेचा गे रे, तोर स्नो पाउडर मा ना। एक खोपा मा डार फुंदरा, जिया वो, जिया वो, जिया वो। खोपा मा डार फुंदरा, मुड़ी मा बोहे गघरा वो, आँखी मा जे कजरा वो, ठुमुक दहन के, हाय रे, ठुमुक दहन के। बनिस वो रोटी हा? एक कन आ ना जी, मोर रोटी बनाए बर नइ आवय। का मुड़ पिरवा हे रे साले हा। आत हों। हाँ, बता का होगे? ए, देख ना जी, कइसे करों समझ नइ आत हे। हाँ, कतका बेर होगे रोटी ल मढ़ाए? ये तो अब्बड़ बेर होगे। अच्छा, त पलट। ये काय बे धोंधो? तें पलट केहे जी, त पलटे हों। अरे ओला पलट केहेंव, साले जकाड़े नहीं तो। अबे जकाड़ो, तोला तवा ल पलटे नइ केहेंव, रोटी ल पलट केहेंव। हम का जानन, तें पलट केहेस त पलट देन। हे भगवान, का बताओं एला रे, मैं जात हों साले ला आत्महत्या करहूँ। भगवान है कहाँ रे तू? सुन ना वो, जा त रोटी बना। वाह, वो जरही ता, जरही त बोरोप्लस लगा लेबे साले ला। ले बना के लात हों। ए ले जी रोटी। नम, नम, नम। अबे, ये कइसे रोटी बोरोप्लस, बोरोप्लस लागथे रे? तहीं तो कहे रहे जी, जरही त बोरोप्लस लगा लेबे कहिके। अरे धुंधो, मैं तोर हाथ पर जरही त लगा लेबे केहेंव। साले जकाड़ो पूरा रोटी में बोरोप्लस ला चुपर दे भाई। हट भाई, साले रोटी मांग बस, साले बोरोप्लस वाला रोटी खवा देथे भाई। का बताएं, पूरा मोर जिंदगी में तहलका मचा के रखे। उठाइए ना। साले ला। अरे, ये तो हमर डेढ़ सारा फोन हे। वाह, राम राम गा। हेलो, हाँ, राम राम गा। कैसे जी, बने हे नी हमर बहिनी हा? तेकर दई ल के। अरे भैया, मैं कहत रहेंव, हमर दाई के, बाई के, भाई के, सबके बने ख्याल रखे कहत रहेंव गा। का के? अरे भैया, मैं कहत रहेंव, हमर दाई के, बाई के, भाई के, सबके बने ख्याल रखे कहत रहेंव गा। अच्छा, अच्छा, अउ साग पान बने बनाथे नी जी? अरे साग पान गा, वो झन पूछ भैया, आजे त हमन वहाँ बोरोप्लस वाला रोटी खान गा। अउ मस्त बघारे वाला चाय पियन। देख गा दमांद बाबू, अभी मोर बहिनी हा लइका हे, अगर चाय कोनो सिट्ठा हो जाही ना, तेमे मोर बहिनी के गलती नइ हे, एमे गलती हे तोर चाय पत्ती के। हाँ, हाँ भैया, हाँ, वो कहाँ गलती करथे गा? गलती त हमन करथन ही। अगर कपड़ा कांचत कांचत कोनो तोर कुर्ता चिरा गे, त ये गलती तोर कुर्ता के, काबर तो कन गे रिहिस होही या फिर सरा रिहिस होही। अउ अगर कोनो दिन साग चुच्चुर हो गे, त ये गलती मोर बहिनी के नो हे, तोर गलती हे। हो सकथे तोर मुंह मुहा होए होही, त तोर चुच्चुर लागत होही, है नी? काबर कि याद रखबे, मोर बहिनी से कभू गलती होय नहीं। गलती होही त तुंहरे मन से होही, त ओकर से अच्छा हे सुधर जाव। असन ते जानतेच हस मैं काय करहूं तेला। नी भैया, नी, कुछु गलती नी करे तोर बहिनी ह। तोला कसे करे कोई जरूरत नी भैया। ले भैया, रखत हों गा, मोर खेत खार घलो जाए बर हे।